साला। तेंग ले आगे, तीन ठन कुकुर कहते, एक ठन कुकुर ही छे है। ये सुन ले देख, कतका कइसे लगिस? कइसे लगिस? हाँ, हाँ, कइसे लगिस? इही हर तोर प्यार हे, इही तोर मया हरे। इही हर तोर प्यार करत हस। तोला के बजे बुलाए रहे? अते घुसा यार। के बजे बुलाए रहे तोला? के बजे बुलाए रहे? हाँ? ए बुलाए हे ला। अरे यार, सॉरी है। कब ले इसने पढ़त हे रे? सॉरी, और ओहो। हर हमेशा इसने करथस यार शांति। ए किरण, बोल ना। तोला का लगथे कि मैं तोर से प्यार नइ करों? अरे नहीं रे पगली, मोला अइसने लगथे। एकरे बर 5-5 हजार रुपया मांग मांग के आना थे साले। अइसने लगथे कि मैं हर पल हर घड़ी मैं तोला देखत रहूं, तोर से बात करत रहूं, अइसने लगथे यार। पर मैं ये देखना चाहत रहेंव कि जब मैं लेट में पहुंचहूं तो मोर किरण रिएक्ट का करही। अरे मोर इंतजार में कतेक पगली होही, बस देखना चाहत रहेंव जानू। महूं तोला अब्बड़ मया करथों यार। अच्छा। एकरे बर तो पहिली ला के वेट करत हंव। हाँ। लेकिन तें हर हमेशा इसने करथस। ओकर पाय के तें अतेक घुसा म ते जगह मारे हस। त काबर नी मारहां? अच्छा। हाँ। सुन ना जी। चल रे, तू तें इसने मत कर ना यार। आज घर चल। काय कहे? तें इसने मत करी कर कहत हंव। अरे नहीं रे बाबा, आज के बाद ना अइसन गलती नहीं करंव, समय के पहले पहुंचहूं। ए किरण तोर जान ए, कहीं ए किरण के तोर वेट करत करत जान न चले जाए। ए, मैं तोर जान नहीं, बस मोला किरण चाहिए, किरण। सही मा? सच्ची मा यार। तें कब डोला लेके आथस तेला बता। डोला? हाँ। अरे बाबा, तें चिंता झन कर, बस कुछ दिन के बात हे किरण। अरे एग्जाम तो कम से कम होन दे, एग्जाम होते ही बकायदा मैं ह तोर घर ल मैं डोला लेके आ जाहूं यार। वइसनेच कहत रही तहां बस। अरे बाबा, तनिक समय तो दे दे। एक बात कहूं? बोल ना। आज ते गजब के क्यूट दिखत हस यार। हाँ। सच्ची मा। तहूं आज एकदम हैंडसम दिखत हस। एक लम्हा कहना चाहूं? बोल ना जी। अजी दिल एक मंदिर है, अजी दिल एक मंदिर है, तुम उसकी मूरत हो। हाँ। अजी दिल एक मंदिर है, तुम उसकी मूरत हो। माँ कसम किरण, तुम तो आज बहुत ही खूबसूरत हो। दिल एक कोठा है, दिल एक कोठा है, तुम उनके भैंसी हो। दिल एक कोठा है, तुम उनके भैंसी हो। माँ कसम किरण, तुम झौहा झौहा गोबर देती हो। अजी सुनते हो जी श्याम? हाँ जी। अजी पतझड़ में पत्ते गिरते हैं मगर उठाते हैं कोई कोई। अच्छा। अजी पतझड़ में पत्ते गिरते हैं मगर उठाते हैं कोई कोई। वाह। और प्यार तो सभी करते हैं मेरे श्याम, लेकिन निभाते हैं कोई कोई। अरे चिंता मत करो, दिलो जान से निभाऊंगा मैं। ताश के 52 पत्ते में दो होते हैं जोकर, ताश के 52 पत्ते में दो होते हैं जोकर। अरे खुल के प्यार करो, मैं तो खड़ा हूँ तुम्हारा नौकर। ए किरण, बोल ना। आज देख कैसे लगत हे कि मैं तोर से दिल खोल के बात करत, अइसने लगत हे। दिल खोल छान, एकदम मन ला खोल दे पूरा। अरे वाह जी। जो तो दिल में है पूरा बोल डाल। सच्ची में? सच्ची में। अजी तुम्हारे दो अखियां और मेरे दो अखियां। ऐसे क्या? अजी तुम्हारे दो अखियां और मेरे दो अखियां, अखियां हुए चार। इसी को तो बोलते हैं जानेमन, इश्क, मोहब्बत और प्यार। ओ, मंदिर में थोड़ा प्रसाद है, मंदिर में थोड़ा प्रसाद है, इतने लोगों को कैसे बांटूं? लड़की लड़के या तो फंस गए, का मैं धुर्रा को चाटूं? अजी सुनते हो जी श्याम? हाँ जी। अजी फूलों में फूल है मगर गुलाब जैसा नहीं। वाह। अजी फूलों में फूल है मगर गुलाब जैसा नहीं। अच्छा बाबा। और इस कॉलेज में जितने भी लड़के हैं मेरे श्याम, लेकिन आप जैसा नहीं। अरे नहाना है तो नहा लो कमर भर पानी में, अरे नहाना है तो नहा लो कमर भर पानी में। अब खुले में प्यार क्यों करते हो, चढ़ जाओ गौंटिया घर के छानी में। छम बोली पाँव की पैरी। छम, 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 छम। छम छम बोली पाँव की पैरी। खन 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 की कंगना। चम चम चमके माथ की बिंदिया। तोर मया मा सजना मया हे मोला गा। तोर संगना मया हे मोला गा। तोर संगना। कुहू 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 के कार कोयलिया। कुहू कुहू के कारी कोयलिया प्रेम संदेश सुनावे। सर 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 पवन झकोरा गीत मया के गावे। मया हे मोला तोरे संगना, मया हे मोला रे, तोरे संगना। दुख पीरा मा संग न छूटे, अजखवाली किरिया। मया पीरित ह कम नइ होवय, ले ले बसन वो गोरिया। दुख पीरा मा संग न छूटे, अजखवाली किरिया। मया पीरित ह कम नइ होवय, ले ले बसन वो गोरिया। देख धड़कन बताहूँ तोला का। श्वास कस मन मा समाहूँ तोला वो। दिन महीना का साल बछर का, प्रीत हमर झन छूटे। एक जनम का साथ जनम, मया जनम जनम नइ छूटे। मया हे मोला तोरे संगना, मया हे मोला तोरे संगना, मया हे मोला वो तोरे संगना, मया हे मोला तोरे संगना। हेलो, लाखनपाली के रहने वाले चिक्कू भाई के तरफ से ये 50 रुपया पुरस्कार दे हैं, उनकी जीवन भक्ति की जय। हेलो, दुर्गा की तरफ से हर पार्टी को 10 रुपया के इनाम मिला। हर पार्टी को उससे बहुत बहुत शुक्रिया अदा करती है। अजी सुनना था जी श्याम। बता ना यार। अइसन कत्तक दिन ले छुप छुप के मिलबो जी? तो तोर कहे के मतलब का हे? मोर कहे के मतलब का हे? हाँ। सुन ना, अइसे कब तक छुप छुप के मिल, मोला अब्बड़ डर लगथे जी। का चीज के डर हवय तोला? मोला अइसे लगथे। अरे किरण, जब तक ये श्याम के शरीर में जान हवय, तोला डरे के बात नहीं। काबर जानथस? अरे हम एक दूसरा ल दिलो जान से चाहथन ना। अरे सच्चा मोहब्बत करे हरिया ना। मोला पता हे पगला, लेकिन मोला अइसे लगथे, कोई मेर मोर बाबूजी, कोई मेर मोर संगी सहेली देख के कभू घर में बता झन दी, एकरे बर मोला अब्बड़ डर लगथे। सच्चा मोहब्बत करने वाला कभू काकरो से नहीं डरे किरण। मोला पता हे पगला, लेकिन समय के कोई टाइम नहीं रहय, कब का हो जाथे, कोई ला पता नहीं रहय। एकरे बर बोलत हंव, चल तोर मोर करके कहीं भाग जथन। ए, तोर श्याम अतेक कमजोर नहीं कि किरण ला भगा ले जाही। अरे पगली, बस मोर एग्जाम ला होवन दे, बकायदा मैं तोर घर आहूं अउ तोर बाबूजी से मैं तोर हाथ मांगहूं, फिर बकायदा मैं एक नहीं हजारों आदमी ला बारात लेके आहूं तोर घर मा। सच मा भी ना? सच्ची मा किरण। अरे ते तो मोर जान बन चुकी हस यार। कहीं बीच भर मा छोड़ तो नहीं देबे? अरे नहीं रे बाबा, नहीं, नहीं, नहीं। अइसने कर, एक बात कहूं का? बोल ना जी। ते नाराज तो नहीं होस ना मोर से? नहीं, आज मैं बड़ खुश हूँ। सच्ची मा? सच्ची मा। बहुत खुश? बहुत ही खुश हूँ। तो एक ठो बात कहूँ मैं? बोल ना। मोला तैं आधा घंटा बर छुट्टी दे दे। छी! तोला 1 घंटा नहीं होगे, आधा घंटा के फिर छुट्टी। अरे बाबा, आज मोर बहुत बड़े काम हवे। मैं नहीं जाऊँ। अरे बाबा, 5 मिनट बाद मैं निपटा के आ जाहूँ यार। 5 मिनट में निपटा के आ जाहूँ, पक्का। आ जाबे? सच्ची मा। जा बर जा, चल तो छुट्टी देत हूँ मैं। हाँ। लेकिन तहूँ ला मोला एक वादा देब लागही। अरे यार, वादा कहिथस, ते जइसने कहबे मैं वइसने करहूँ। हाँ। सच्ची मा। तो सुन ता, इही मेर आबे। हाँ। टाइम। अच्छा, ये बता, ते समय बता दे। समय? हाँ। रुक जा। सुन, सुन, सुन। 3 बजे आबे। 3 बजे? 3 बजे करेक्ट इही मेर। देख लेबे किरण, तैं समय देस 3 बजे के। अरे पगली, मैं 2 बजे मा जाहूँ। मोला पता हे, एकरे बर तो आज जल्दी आए हस। अरे बाबा, एक दिन का गलती होगे, बार बार तो यही बात आथे। तू जल्दी आबे ना। सच्ची मा होही जी। सच्ची मा आबे ना। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाहूँ। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाहूँ। ए वो मोर फूल कइना, तोर मया लागे। ए वो मोर फूलकैना, तोर संग मोला मया लागे। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाबे। 1 बजे ना, 2 बजे ना, अच्छा। 3 बजे आ जाबे। गा मोर मन मोहना, मोला मया लागे। गा मोर मन मोहना, मोला मया लागे। वाह गिरीश! I love you, जानू। Love you too, जानू। हैं? 1 बजे ना। चल। बोला दा बात। कोन अस रे? ते कोन अस रे? श्याम। श्याम? हाँ। कोन श्याम रे? हमर पारा बे, पीटहूँ धर के तोला। ताकत बे। पीटहूँ धर। 1 बजे ना। चल। ए, टूरी ला तो देख। ले चल, बड़ बिलाल कॉलेज आए हों, भैया ला कहे हों, वेट करबे बाहर में करके, वेट करत होही, जल्दी जात हों। पैसा मांग मांग के कॉलेज जात हे, अउ खुला स्कूल में पढ़त हे। भैया। ओए! भैया गा। का हे? कहाँ हस गा? हाँ, जटकन्हार के रहने वाले कबड्डी टीम के तरफ से 10 रुपया पुरस्कार दें, जीवन भक्ति की जय। का हे? कहाँ हस? ओ छत में चढ़े हों। खपरा ला उठात हस? हाँ, खपरा ला उठात हों, तोर मुड़सरिया चुहथे तेमे। कहाँ हस गा? कहाँ हस गा? भैया। का हे? का करत रहे? मैं तोला देखो था, ते पीछू में खड़े हस। तो अतकी बेर ले ते का करत रहे? अतकी बेर ले का करत रहे? हाँ। कहाँ गए रहे? कॉलेज गए रहे, पढ़त रहे। पढ़त हे, जतका पढ़ुआ मन तो निकल के भाग गिन ने। आज मोर प्रैक्टिकल रिहिस गा। हाँ, प्रैक्टिकल रिहिस। का? बड़े प्रैक्टिकल हे। ओकरे टाइम हो गे भैया, ले चल जाबो। हाँ, चल। अब खा दे रे। हैं? खा दे रे। हाँ, खा दे रे। चल आव, आके पटाहाँ। जा पटाबे जा, होटल वाला ला। अभी नहीं पटाओं, आके पटाहाँ। बाबा रे कुकुर। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाबे। ए वो। छी! तोर दूनों ए सुनसान रास्ता में रेंगत जात हन, हाँ। त का 1-2 बजे कहिथस गा? गाना? ये गाना झन गा, मोला खिक लागत हे। तो खिक लागथे तोला? का? नहीं बने लागत। भगवान के गाना गा। हाँ, भगवान के। हाँ, भगवान के। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जा। भैया। ए, वो मत। भैया। बहनी। बहनी। भैया। बहनी। सुंदर है। देख जा रहे हैं। झन बताबे। झन बताबे ना। के? झन बताबे। झन बताबे? हाँ, नहीं बताबे। काला नहीं बता। देखिए हंस देला। झन बताबे। काला? देखिए हंस देला। हला? हाँ। तहूँ नहीं बताबे। काला? रेखा के ला। बता हाँ। मैं बता हाँ। नहीं, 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 नहीं। नहीं बताबे, नहीं बताबे। हाँ, नहीं बता। तो 2000 दहा, 2000। 2000? हाँ, 2000 दहा। देबे? हाँ, 2000 दहा। 500 कर देबे। ढाई, ढाई, ढाई। अब तो 2000 दहा, तेम 500। हाँ, ढाई कर दे, ढाई। हाँ, ले लेबे, ले लेबे। अच्छा। लेकिन नहीं बताबे ना? नहीं बता, नहीं बता। तोर बुड़ती खाता में रखा भाई। 1 बजे ना। भाई गिरा था। घर जाथन चुपचाप, चल, चुपचाप। चल, चुपचाप। चुपचाप। चला। 2 बजे ना। चुप, चुप। घर जाथन, घर। तोला का कहे? गाना तो हे। गाना ये करत हस, तो 2000 था कहे ना? हाँ, 500 के हूँ। हाँ, हो ले 500, लेकिन चुपचाप रह। 1 बजे ना। ए, तइसने करत रहबे। 3 बजे आ जाबे। ए वो मोर फूल के। चुप, कहा था तोला? एकदम चुप। चुप, चला। तोर से मोला मया। बाबू ल चिल्ला। बाबूजी ला चिल्ला। हैं? बाबूजी बस कही। बाबूजी बस कही। बाबू के जी। बने जोर से नरिया बाबूजी थोड़ा। 1 बजे ना, 2 बजे। ये! चुप, चुप, चुप। घर आ गेन घर। हाँ? घर आ गेन घर। घर आ गेन? नहीं, काय हे यार? बाबूजी, ए बाबूजी। हाँ। 1 बजे। ए दादा। पलटू, पढ़ के आ गे वो? हाँ, आ गेन बाबूजी। अच्छा। हाँ, आ गेन। अउ किरण कहाँ हे? वो तो किरण। बेटा। बाबूजी। भाई गे रे। बेटा। हाँ। ओती अंग घोलत हे, ये अंग जोड़त हे। एको कनी तोला नहीं देखों ना बेटा। सच में मोर आँखी रोत रथे बेटा। सच में बाबूजी? सच में। अउ खाना पीना खा डरे बाबूजी? खाना पीना? हाँ। खाना पीना खाए हों बेटा, लेकिन तोर बिना खाना पीना नहीं सोहाय बेटा। ते मस्त खाए कर बाबूजी, मस्त रहे कर। मैं तो कॉलेज बस जाथों ना, हाँ, अउ कॉलेज ले वापस भी आ जाथों। हाँ बेटा। कुटकुटाए। ए! कार कुटकुटाए? नहीं, पढ़ई गा। पढ़ई? हाँ, पढ़ई ला कहा। हाँ, ठीक हे बेटा। हाँ बाबूजी। ते तोर दीदी खाना वाना बनाए हे, जा खाना वाना खा ले बेटा। 1 बजे खाना। ए, ठाकुर भानु प्रताप के घर में गाना नहीं होना चाहिए। गाना गात हस? मैं भुला गे रहें। अगर गाना गाबे, देख। नहीं लागे, नहीं लागे। सोच समझ के गाना गाबे। हाँ, नहीं, सोच समझ के गा। बेटा। 1 बजे ना। ए! ए, आओ। 3 बजे आ जा। ए, मैं तोला एक बार बंद करें, दो बार। नहीं गान बाबूजी, नहीं गान। बस। नहीं गान, नहीं गान, नहीं गान। नहीं गान। 1 बजे। किरण। हाँ बाबूजी। जा बेटा, तोर दीदी खाना वाना बनाए हे, अउ ते खा ले बेटा। हाँ बाबूजी। अउ आराम कर। 1 मिनट रुको बाबूजी, मैं पलटू करा ले बात करके आत हूँ। 1 बजे ना। तोला का कहे रे? का कहे रे तोला? का कहे? 1 बजे, 2 बजे, 3 बजे करत हस। गाना तो गात हूँ। गाना गात करत हस। नहीं बताबे। नहीं बता। नहीं बताबे। नहीं बता। ए, चुप। मैं घर जात हूँ। 2000, 2000। 500, 500। हाँ, 500। चुप, एकदम लेकिन चुप रह रे। चुपचाप रह। क्या बात है लड़की। मैं घर जाता हूँ। अरे लड़की हो तो ऐसा। चुप। अगर ऐसे लड़की एक ठो गांव में रह जाए तो पूरा बिगड़े गांव सुधर जाही। 1 बजे ना। ए, तोला एक बार मना करें, दो बार मना करें, तीसरा बार हो गे। तभो ले नहीं मानत हस। तो स्कूल में गात हे तो घर में गाए में का हे? ए, स्कूल में कोई गाना गाए देखे? हाँ, गाना गात रहिन। कौन गाना गात रहिन? वो टूरी टूरा मन। कौन टूरी टूरा गाना गात रहिन? वो पढ़न जाथे ती मन गा। कौन? आज गे रहे स्कूल तो मैं सुने हूँ। तोला मैं पहले से का चेता रहे हूँ। 1 बजे ना। बस! अगर मोर बेटी के ऊपर में कोई उंगली उठाही, उंगली काट के रख दूँ। अगर आँखी दिखाही, ओकर आँखी फोड़ दूँ, कह रहे हैं। का देखे बता? मरन हो गे। बता। अ नी बतात हूँ तो कभू ले सोर पाही तो साला तोला ओकरे बर भेजे रहे के ठोंकते ठोंकी। हैं? अब बता देत हूँ, बेटी ये कैसे करही नहीं कैसे। 1 बजे ना। का चीज मैं समझ नहीं पात हूँ। आए? काला 1 बजे, 1 बजे कहत हस। किरण कब ले पढ़त हे? बचपन से। बचपन से? हाँ। वो पढ़न जात हे? तो? स्कूल में नहीं पढ़त हे। कहाँ पढ़त हे? वो खुला मैदान में पढ़त हे। खुला मैदान में? हाँ, लेंटर में गर्मी होथे काहे गा? ए, खुला मैदान में कोई पढ़ही? देखेस? हाँ। पागल। पढ़न जात हे? हाँ, हाँ। नहीं जात हे। एक तो लड़का से दोस्ती करे, दोस्ती। ए, मोला दबाथे यार, उल्टा भल के जमाना नहीं है। बिना मतलब के मोर बेटी के ऊपर में इल्जाम लगात हस। मैं? ठाकुर भानु प्रताप की बेटी, इतना बड़े घर के लड़की के ऊपर इल्जाम। ए, मरन रे। इल्जाम? या, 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 या। बता, सच सच बता। हाँ, सत्य तो बतात हों गा। सच में प्यार करथे? प्यार करत हे, टूरा संग, कहाँ के टूरा हे? अच्छा। हाँ, वो स्कूल नहीं जात हे। आज मैं देखे हूँ, 1 बजे ना। बस! कौन लड़का हे? ते ओला चिन्हेस? चिन्हेस? हाँ, देखियो तो चिन्हियो। देखबे तो चिन्हबे ना। साला फाड़ के रख दूँ। फाड़ के? चीर के रख दूँ, जिंदा गाड़ दूँ। हाँ। ठाकुर भानु प्रताप के बेटी के साथ काकरो हैसियत नहीं, काकरो पावर नहीं है। बात करके, लेकिन प्यार करथे। अगर सच हो जाही ना, हाँ। तोला इनाम मिलही। इनाम? 1000। 1000? अउ गलत होही ना, तो कैसे करहूँ, तोर का हाल करहूँ जानबे। चल बता। ओला 2500 कहे हों, 1000 कथे। कम हो जात हे। चल बता। हाँ। 3 बजे, 3 बजे। 3 बजे? हाँ, तोर बेटी बलाए हे ओला 3 बजे। 1 बजे ना। ए! कहे हे का उसने? ठाकुर भानु प्रताप। 3 बजे आबे कहे। कभी टेंशन नहीं ले। हाँ। टेंशन देथे। देथे। अच्छा। समझे? हाँ। चल मोला बता, कौन लड़का हे, का हे, मैं देखत हूँ ओला। अउ ले जहाँ, अउ 3 बजे नहीं आए रही ओकरा, तहाँ तो मैं फंस के मर जाहूँ। चल, चल बता। देख जा, 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाबे। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाबे। वाह किरण वाह, मैं मान गेंव आज। काबर? तैं मोला 3 बजे के समय दे रहे, अउ तैं, मैं का ओ दिन तोर से 1 घंटा लेट कर देंव, तैं आग बबूला हो गे, अउ तैं जमीन आसमान ले कर दे। जब तैं 3 बजे के समय दे हस, अउ मैं 2 बजे तक पहुंचे को हूँ, अभी ले तोर रद्दा नहीं हे, मतलब का हे? मतलब ये हो गे किरण कि तैं वो दिन तैं मोर बदला लेत हस कि काबर मैं लेट हो चुके रहेंव। अरे पगली, तैं 1 घंटा के बात कहिथस। अरे जान, तोर बर तो मैं 10 घंटा, 24 घंटा मैं वेट कर सकत हूँ। काबर जानथस किरण? अरे मैं तोला दिल जान से चाहत हूँ यार। मैं अतेक खुशनसीब हूँ कि तोर जैसन लड़की मोर जैसन लड़का लाइक कर रहे अउ दिलो जान से चाहथे। अब कतेक तरसाबे यार। वाह, का बात है, आज तो बहुत खुश हस तैं। बहुत खुश हूँ मैं तो। हैं? हाँ। बहुत ज्यादा खुश हस ना? बहुत ज्यादा खुश हूँ। काबर? काबर? हाँ, कि तैं मोर से मिले आए हस? हाँ। मैं तोर से मिले आए हूँ। अब हाँ कहिथे, वो दिन का मोर से लेट हो गे, तैं आग बबूला हो गे, जमीन आसमान एक कर दे। अभी तैं लेट में आए हस तो? मैं लेट में नहीं आया, मैं ठीक टाइम में आया हूँ। अच्छा। हाँ। समय देखो, 3 बजे के समय दे रहते हैं। अब बता। अच्छा, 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 ना, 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 ना। अरे नहीं यार, I love you. Love you too. शर्मिंदा तैं झन कर। ऐसा भी हो सकता है कि श्याम किरण को सजा दे। ना बाबा ना। ओकरे बर तो कहाथस बड़। मैं कहाँ लेट करे हूँ, मैं तो जल्दी आ गे हूँ जी। जल्दी आ गेस जी। तैं जानथस? हाँ। मोर कत्ता काम रथे। काय काम रहिस तोर? काय काम रहिस ते? अरे बताबे। सुबह ले उठथंव तहाँ कामेच काम, कामेच काम। अच्छा बाबा। सुबह उठथंव, माँ के काम करथंव, माँ के काम करथंव, फिर घर के काम करथंव। अच्छा। घर के काम करे के बाद ट्यूशन में जाथंव, ट्यूशन के बाद सब काम ला करके मैं तोर बर टाइम निकाल के मिले आथंव, तैं ह मोला हर समय गाली देथस। ओतेक चाहथस तैं मोला? तो फिर का? तो तोर कहे के मतलब तैं काम काज करथस अउ मैं आवारा बरोबर में घूमत रहिथंव। हाँ, आवारा बरोबर। अउ हाँ घलो कहिथस। तोर का काम? सुबह उठे, नहाए, खोरे, कपड़ा पहिरे, खाए बोजे, इहाँ आ घली। बाप रे, अतेक स्पीड में। हाँ, हाँ। देख किरण, का हो? तोला पता हवे यार कि मैं मोर घर में मैं अकेला रहिथंव। ओके। अउ सबसे बड़ी दुखद घटना ये हरे कि लड़का जात से ना खाना पकाना, बर्तन धोना, कपड़ा धोना, ये बड़ा दिक्कत हरे। अउ ये सारे काम मोला करना पड़थे। अरे, ओकरे बर तो मैं सीखत हंव का। अच्छा? हाँ। तो कहाँ तक पहुँच गे मैडम? कहाँ तक पहुँचे हंव? हाँ। अभी चाय बस बना सकथंव। बस, चाय बस? तो हाँ, खाना कौन बनाही यार? खाना भी धीरे धीरे हो जही पागल। सच्ची का? अब एक बात पूछंव का? हाँ जी। मोर आए के पहिली काय पगला मन सही बड़बड़ात रहे? पगला? हाँ। अरे किरण, तोर प्यार मा तोर श्याम पागल हो चुके हे। अउ मैं पगला वाली बातेच नहीं यार। चल पगला। सच्ची में किरण, अइसने लगथे तैं अउ मैं एक सुनसान जगह, जहाँ पर तोर सिवाय, मोर सिवाय कोनो ना हो। कोई ना हो। समझे? हल्का हल्का ठंडा ठंडा हवा चलत रहे, एक अच्छा पेड़ के छांव मा मैं तोर गोद मा अपन के सिर रखे रहंव, अउ तैं हल्के हल्के हाथ मा तैं मोर सिर ल सहलात रहे। जियो रानी, जियो, जियो। अइसने लगथे यार। अरे कुछ तो बोल दे, का बात हे? मोला तोर खुशी मा कुछ बोले के मन नहीं लागत हे, बस तोला देखत हंव तो मोला अइसे लागत हे कि मोर जिंदगी मोर पूरा मिल गे, अइसे लागत हे। अइसे का? सही में जी। अरे श्याम के जिंदगी में तैं हरस यार। श्याम के बिना किरण अउ किरण के बिना श्याम अधूरा रहे। कभी छोड़ के मत जाबे पगला। नहीं ते किरण जीते जी मर जही। नहीं किरण नहीं, जब तक ये शरीर में जान रही, किरण ला श्याम कभू छोड़े नहीं। हम प्यार करने वाले दुनिया हसीन जलने वाले, यार जलने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। यार जलने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। हम प्यार करने वाले, दुनिया से न डरने वाले, दुनिया से न डरने वाले। यार जलने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। यार जलने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। रोक सके जो दिल वालों को, ऐसा कोई जेल नहीं। रोक सके जो दिल वालों को, ऐसा कोई जेल नहीं। दिल जो लगाना इस दुनिया में लोगों, कोई खेल नहीं। बांधा है किसी ने पागल हवा को, रोका है किसी ने उड़ती घटा को। करके पिंजरा उड़ जाएंगे, हाथ नहीं हमें आएंगे। प्यार जलने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। प्यार जलने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। प्यार जलने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। प्यार जलने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। अबे साला कमीना, कुत्ता, कमीना, हरामजादा। ए, ठाकुर भानु प्रताप के बेटी के साथ ते बात करथस, गाना गाथस बे। तोर हैसियत का हवे, तोर औकात का? या, या। हरामखोर। या, अइसे मारबे, कहूँ ला मान ना। साला चीर के रख दूं, जिंदा गाड़ दूं, समझे? बाबूजी, मैं आप मन के बेटी से बहुत ज्यादा प्यार करथों बाबूजी। ओकर बिना मैं एक पल रह नहीं सकूं। यहाँ तक कि आप मन के बेटी किरण घलो मोला बहुत ज्यादा चाहथे, बहुत ज्यादा प्यार करथे मोर से बाबू। ए, चुप! साला, ए लड़की! मैं तो तोला ओकरे लिए पढ़ाथों लिखाथों इतना खर्चा करके। ए लड़का कोन हे बता? सच में ते एकर से प्यार करथस? एकर से प्यार करथस? प्यार करथस? अरे किरण, अरे तोर बाबूजी कुछ पूछना चाहथे। अरे साफ साफ बता दे ना यार कि हम एक दूसरे ला बहुत प्यार करथन। अरे बता दे, एमा डरे वाली का बात हे रे? बाबूजी, ये लड़का कोन हे, कहाँ रथे, कहाँ आथे, कहाँ जाथे, मोला कुछ पता नहीं बाबूजी। किरण! अउ एक बात बाबूजी, अउ जब भी लड़का ला बोला बाबूजी, मोला मत छेड़, मत छेड़ करके, ये मोला हर हमेशा छेड़े बाबूजी। जब भी मैं कॉलेज जाना बाबूजी, तब भी मोला छेड़े बाबूजी। एला मैं मना करा, तब भी नहीं माने बाबूजी। ए किरण! ए, आज तोला का होगे किरण? तैं कोन हस रे? आज तोला अचानक का होगे? ओह, आज तोर बाबू ले डरात हस? अरे पगली, तोला पता हवे ना